बाबू, तें त मर गे रहेस गा, अउ कइसे वापिस आ गेस तें? अब काला बताबे रे बेटा, उहाँ बिमल नइ मिले रे। अउ बिमल खाए बिना मैं रह नइ सकंव। एकरे सेती मैं बिमल लेगे ला आहूँ, उहाँ के यमराज घलो बिमल खाहूँ कहत रहिस। जात हंव। अउ आहूँ, रखबे एक पूड़ा। बे सारा गिंधौल, नहीं तो तोला समझ नइ आत का बे? मैं तो फुटुरू ल चोराय वोराय नइ हंव। अब बिना मतलब के मोला काहे मत कही। ए, ये दे, अबे सारा हमर फुटुरू चोराबे, चोराबे, फुटुरू चोराबे। हमर पेरा के फुटुरू ल चोरावस। देखा आपने लापरवाही का नतीजा है। पुष्पा, पुष्पराज, महूँ फुटू साग खाहूँ रे। सारा देश नरक की खाई में झोंका जा रहा है और ये साला पूछता है। तुंहर पेरा म फुटू फूटे हे का यार? कौन हैं ये लोग? कहां से आते हैं ये? जात खोदियात रे। काहीं नहीं सर, चड्डी अउ पटका भर हे। अब का मैं जान सकथों कि मोर तलाशी काबर ले जावत हे? फुटू चोरी हो गे यार हमर बारी 5 किलो के। अब मैं तुमन ला काला बताऊं संगवारी हो, ये झूठा आदमी हा हमर बारी के पीछू कोती के पर्दा ल कूद के फुटू चोराए बर आए रहिस हे। तहन ओखर बाद फुटू ल टोड़त टोड़त एखर जेब के 5 रुपया ह पेरा म गिर गे। ओखर बाद ये ढिपर्रा आदमी अपन 5 रुपया ल खोजे के सेती हमर पेरा ल वहाँ पूरा बइला भैंसा कस पूरा मता डरिस भाई सारा बेटा मन। अइसने कोन करथे भाई? वाह, अब तोला का पता बे 5 रुपया कतेक कीमती हे तेला। एक ठन रात सिराथे ओमा, पता हे का तोला 5 रुपया कीमत? त पेरा ल मता देबे जी। बेटो, 5 रुपया ल खोजे बर ना तोर पेरा ल तो का पूरा तरिया ल मता दूं मैं। चल ठीक हे, पेरा ल मताए त मताए। ओमे के सीताफल ला देना रिहिस का? वाह, अब सीताफल कहाँ लागे? रिहिस त आय बे, छह ठन मोर अउ 10 ठन बुधारू टूरा के समारू के बारी ल चोरा के आए रहेन तेन रिहिस ना। बेटा, तुंहर पेरा म सीताफल तो का, ओखर एक ठन बीजा तक भी नइ रिहिस हे।